हाँ, कतऽ चलि देलह सब कोई? हाँ, परोड़ ताम चलि चलि देलह। ए भोरे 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 चलि देलह गा? की करिए, मजदूरी में तो जाही पड़ते। आँय? मजदूरी है ना, अब की करिए, तो किसान के काम। पेटे नहीं भरते। ए कोन कहिया जे छै ई परोड़ रोपायल रह? साउन भादो में। साउन भादो में। सावन भादो में। ई खुट्टी वाला परोड़ है कि केना ई रोपल हबे वाला है? खुट्टी वाला है आ मुरहनो है। ए मुरहन केकरा कहे है? मुरहन जे फर्स्टे फर्स्टे रोपले से मुरहन भेलै, आ दोसर साल के भेलै से खुट्टी भेलै। मतलब एक चरण के जे से लत्ती नोचा के हटि गेलै आ फेरो जे से पिनगी देलकै, ओकरा जे से खुट्टी कहल जाइ है ने? ए ई केना जे से एहिमे खादो पानि सब केना की है? दिए पड़े है। दिए पड़े। काते काते दिए पड़े है। मल दिए पड़े, मल दिए पड़े है, खाद दिए पड़े है, सब चीज, जिंक पेटास। सब चीज दिए पड़े है। आ ई जे से नीचा में जे है से खास कऽ के कहबह तऽ पतोय से खुट्टी वाला में दिए पड़े है कि मुरहन वाला में पतोय जे? दुनू में दिए पड़े। दुनू में दिए पड़े है। पड़े, हाँ। तऽ बेसी जे से टेस्ट कोन के रहे, मुरहन वाला के रहे कि खुट्टी वाला के रहे? खुट्टी वाला के रहते। मुरहन वाला ओते भरपूर नहीं जुटा सकते, खुट्टी वाला भरपूर जुटते। आगता रोपायल रहते साउन में, ओहो जुट सके जुट। ए ल होते तऽ काका सब बढ़िआँ से जे से परोड़के टाइम कोरि दिह। हमरा सबके जे से कम से कम तरकारी पुगते आ तोरा सबके उपजोला देश भरि जे से ई तरकारी जेतै, से हमरा विश्वास है। एहिमे सब कुछ है। हल्दी धऽ देतै पट पर, हल्दियो एक नंबर। हाँ। गाते गाते। आरो? ओहिमे हर कुछ ओहिमे। हर कुछ होइ है। हल्दी दह, आदि दह, अरुआ दह, ओहि पट के काते काते पत्ती लगा झाँपी पड़े है। ल धन्यवाद सब कोई के।